अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, कैसे हैं आप सब। उम्मीद करती हूँ कि आप सब खैरियत से होंगी। और मैं हाजिर हूँ जनाब दूसरी एपिसोड के साथ, बिन मांगी दुआ। उम्मीद करती हूँ आपको ये नावल पसंद आएगा इंशाल्लाह पाक। वो कभी मुझे इस घर में कदम नहीं रखने देगा जहाँ इसकी माँ रहती है। इसे मोइस के लबो लहजे की नफ़रत बड़ी सदमहरी याद आई। वो ज़ारो कतार रो रही थी। और इम्तियाज़ अहमद कब तक इस रिश्ते को टूटने से बचाते रहेंगे। और अगर खुदा ना खास्ता इन्हें कुछ हो गया तो मैं बेनामो निशान। इसके दिल को किसी ने मजबूत शिकंजे में कस लिया तो वो बेख्तियार इम्तियाज़ अहमद की सेहत और लंबी उम्र के लिए दुआ मांगने लगी। यूनिवर्सिटी के हंगामों में भी वो बेजार सा रहा। तबीयत पे एक अजीब सी बेकैफ़ी छाई हुई थी। क्या यार इतना बोरिंग क्यों हो रहा है। कौन इसका बेहतरीन दोस्त था। इसकी तबीयत के रंग क्यों ना पहचानता। ऐसे ही बस फंक्शन की तैयारी में नींद पूरी नहीं हुई। थकावट है ज़रा सी। मोइज़ इसके हमरा पार्किंग में खड़ी अपनी गाड़ी की तरफ बढ़ते हुए बोला, चल ओए झूठ तो इससे बोल जो तुझे जानता ना हो। समझ में नहीं आता किस खुफिया हसीना का साया हो गया है तेरे दिल पर। ऐसा लगा है कहीं कमबख्त कि अब कहीं और लगता ही नहीं। उन्होंने इसे आड़े हाथों लिया। मोइज़ की यकलख्त बदलती शख्सियत का वो गवाह था। मगर जो राज मोइज़ अहमद अपने दिल में छुपाए हुए था, इसकी इसने अपने अजीज़ दोस्त को भी हवा नहीं लगने दी थी। शट अप। ड्राइविंग सीट संभालते हुए इसने ओन को घूरा। भाई हम तो खुदा लगती कहीं के डरते थोड़ी हैं तुमसे। वो बेनियाजी से बोला और म्यूज़िक ऑन कर दिया। यार सानू ओ दोस्त सानू लग गई बेख्तियारी सीने दे विच ना समाई है। यार डा हड्डी इश्क आतिश। वाह उन्होंने सरधना बल्कि वाह वाह क्या सिचुएशन है और क्या कलाम सेट हुआ है इस पे। मोइज़ ने हाथ बढ़ा के म्यूज़िक बंद कर दिया। अब अगर तुमने सर हिलाया तो पकड़ के डैशबोर्ड में दे मारूंगा। मोइज़ ने इसे धमकाया। तो बताना फिर अंदर की बात क्यों नहीं बताता जो अंदर ही अंदर तुझे काट रही है जला रही है। ओन ऐसा ही था। सर फिरा ला उबाली मगर मोइज़ के अंदर तक उतरा हुआ था। अब भी अपनी बात पे जोर देकर बोला तो मोइज़ ने लम्हा भर को जबड़े बिंचे फिर दांत पीस कर बोला, मैं तो तुझे घर तक ड्रॉप करना चाहता था मगर अब जी चाह रहा है तुझे गाड़ी में से तुझे गाड़ी में से ड्रॉप कर दूं। वेल सेड। उन्होंने डटाई से कहका लगाकर दाद दी। शट अप यार। हर चक्कर के पीछे लड़की का चक्कर नहीं होता। मोइस को इसके अंदाज ने चढ़ाया। तो फिर बता दो इस चक्कर के बारे में जिसने तुम्हें चकरा के रख दिया है। ओन का इत्मीनान काबिल दी था। मोइस ने ज़ोरदार ब्रेक लगाए तो वो वाकई डैशबोर्ड से टकराते टकराते बचा। आउट। यार यहाँ से पैदल आधे घंटे का रास्ता है। ओन गगाया। वॉलेट घर ही भूल आया था मैं। ओन ने जी भर के मस्कीनी ताड़ी की। उतरता है या फिर मैं उतारूँ। मोइस ने त्योरी चढ़ाई। ओन मुंह फुलाए गाड़ी से उतरा। जोरदार अंदाज में दरवाज़ा बंद करके अपने गुस्से का इजहार किया। फिर खिड़की में झांका। ठीक है छुपाए रख राज बंद गोभी की तरह मगर मैं भी इस शोबे में मास्टर कर चुका हूँ बेटा जी। इतना जलील हो के बंदा तभी फिरता है जब किसी लड़की का साया इस पर पड़ जाए। ओन के चेहरे पर बड़ी तपाने वाली मुस्कुराहट थी। दांत पीसते हुए मोइज़ ने एक झटके से गाड़ी आगे बढ़ाई तो वो पुर्ती से पीछे हटा वरना मुंह तो उड़ ही गया था। छोड़ूंगा तो मैं भी नहीं मोइज़ बेटा। भाग ले जितना भागना है मगर दुनिया गोल है प्यारे। आखिर मैं फिर आखिर में फिर मुझे ही तक आओगे। आखिर में फिर मुझ ही तक आओगे। ओन ने चेहरे पर हाथ फेर कर धूल उड़ाते हुए जाती हुई गाड़ी को देखा और बुड़बुड़ाया। फिर गहरी सांस भरता पॉइंट के इंतजार में खड़ा हो गया। अच्छा हुआ तुम टाइम पे पहुंच गए मोइस। ज़रा ये कियानी एंड अंडर एंड एंड सन्स वालों के एग्रीमेंट की शराइत देख लो। मैं तो कंफ्यूज हूँ इस बारे में। इम्तियाज़ अहमद ने इसे ऑफिस में दाखिल होते देखकर तमानियत भरी सांस ली। जवान औलाद भी कैसी नेमत हुआ करती है। जब जब वो मईज़ और इसको देखते इन्हें अपने बाजुओं की मजबूती का एहसास होता था। जी। इसने फ़ाइल लेकर साइड पर रख दी। इम्तियाज़ अहमद ने इसकी बेतवज्जी को महसूस किया। मुतफक्कर हुए। क्या बात है मोइज़ तबीयत तो ठीक है बेटा। इसने हल्का सा अस्बात में सर हिलाया मगर वो था किसी और ही ध्यान में जैसे कुछ कहने को अल्फाज जमा कर रहा हो या शायद हिम्मत। मोइज़ उन्होंने इसे पकड़ा। आपने इसे भी ज़ारा के निकाह में इनवाइट किया था। लम्हा बार इसे देखते रहने के बाद इम्तियाज़ अहमद ने गहरी सांस भरी और अपनी कुर्सी से टेक लगा के बैठ गए। तो ये बात तुम्हें परेशान कर रही है। ये मामूली बात नहीं है बाबा। वहाँ हमारी फैमिली मौजूद थी। इसकी मौजूदगी पर तो बाद में सवाल उठते। पहला सवाल तो इसका तारुफ होता। अगर वो वहाँ आ जाती तो क़यामत आ जाती। वो तलखी से गोया हुआ। बहुत अरसे से ये तलखी इस मौजू पर गुफ्तगू करते खुद नजूद मोइस के लबो लहजे में घुल जाती थी।
मगर वो मुतमिन अंदाज में बोले, सो व्हाट? कबूतर की तरह आंखें बंद कर लेने से बिल्ली गायब नहीं हो जाएगी मॉइज़। हकीकत को फेस करना सीखो। मगर मैं बिल्ली को गायब ही करना चाहता हूँ। इसकी मौजूदगी का किसी को भी इल्म होने से पहले मॉइज़ का अंदाज हटीला था। वहाँ मामा इसे देखती मिलती। क्या कह के तारुफ कराते आप इसका? इस अंदाज में बात मत करो मॉइज़। इसकी माँ ने शरी रिश्ते में बांध के इसे मेरे हवाले किया था। भाग के नहीं आई वो। जहाँ तक तुम्हारी माँ का सवाल है तो मेरे ख्याल में अब वक्त आ चुका है कि इसे हकीकत से आगाह कर दिया जाए। इनके ठहरे हुए तदीबी अंदाज ने मॉइज़ के खून में अंगारे सुलगा दिया। व्हाट? इसे अपने कानों पर यकीन नहीं आया। आप शायद भूल रहे हैं कि निकाह के वक्त हमारे मबैन क्या तय पाया था। इसका लहजा ज़रा सा तेज़ था। मैं बिल्कुल भी नहीं बोला, उन्होंने कहना चाहा, मगर मुइज़ ने अपनी बात जारी रखी। आपने कहा था कि ये निकाह आपकी मजबूरी है, और ये भी कि इस पर आई मुसीबत टलने के बाद इस निकाह को ख़त्म करके आप किसी अच्छी जगह इसका रिश्ता करा देंगे, एंड दैट्स ऑल। वो बिल्कुल सही कह रहा था, लेकिन यह भी 100% दुरुस्त था कि अगर वो इस वक्त ये सब ना कहते तो मुइज़ इन्हें ये इंतहाई कदम उठाने की ना तो इजाज़त देता और ना ही इनका साथ देता। उन्होंने बेबसी से इससे देखा। मेरी हिम्मत को मत तोड़ो मुइज़, मुझे सिर्फ इतना बता दो कि तुम मेरी खातिर अपनी माँ के सामने स्टैंड लोगे? हरगिज़ नहीं। वो भड़का। बैकग्राउंड देखिए ज़रा आप इसका। मैं एक पिछवाड़ी की बेटी की खातिर अपनी माँ को लेट डाउन नहीं कर सकता अबू। इसकी नफरत बेकरार थी, बिल्कुल अपनी माँ जैसी। इम्तियाज़ अहमद को अच्छी तरह अंदाज़ा हुआ था। पहले तो खुद को समझा लो मुइज़, अगर मैंने ये कदम उठा ही ली है तो तुम अपने दिल में इसके लिए जगह बनाओ, फिर देखना तुम्हारी माँ एहतजाज करना भूल जाएगी। अगर मेरे साथ तुम खड़े हुए तो। वो मुइज़ को बहुत जालिम लगे थे, बहुत ज़्यादा जालिम। मेरी माँ ने तमाम उम्र इस औरत से नफरत करते हुए गुजारी है अबू, और आप इसी की बेटी को बाकी ज़िंदगी के लिए हमारे सरों पर मुसल्लत करना चाहते हैं? नो वे। वो कुर्सी धकेलता उठ खड़ा हुआ। इसके चेहरे पर सुर्खी छलक आई। क्या मुइज़ यार, इम्तियाज़ अहमद यकलख थके थके और बुरे नज़र आने लगे। वो मायूसी से बोले, मैं तो तरस गया हूँ तुम्हारा पुराना रूप देखने को। यारों के यार हुआ करते थे तुम, जज्बात और एहसासात से लबरेज। उन्हीं जज्बात और एहसासात के ज़ेर असर मात खा गया था मैं, लेकिन अब मैं वो मुइज़ नहीं हूँ अबू। वो तलही से गोया हुआ। इसकी आंखों में खफीफ सी सुर्खी उतर आई। इस घर में ना तो ज़हरा बेगम की गुंजाइश थी और ना ही अब इसकी बेटी की है। वो कतईयत बड़े अंदाज में कहता फ़ाइल उठाकर तेज़ी से इनके ऑफिस से निकल गया। इम्तियाज़ अहमद के दिल का दर्द बढ़ने लगा। उन्होंने कुर्सी की पुश्त से सर टकाकर आंखें मूंद ली और गहरी सांस लेकर अंदर की कसाफत को कम करना चाहा। मुझे माफ़ कर देना सालहा, शायद मैं अपने कोल में पूरा ना उतर सकूं। उन्होंने सालहा की रूह से दिल में माफ़ी मांगी। भैया तुम्हारा फ़ोन आया है। हिना ने इसे हिलाया तो कसल मंदी का मुजाहरा करती बालों को दोनों हाथों से समेटती वो उठ बैठी। कैसी तबीयत है अब? हूँ ठीक हूँ, वास्तविक से कहकर बिस्तर से नीचे उतरी और खामोशी से कमरे से बाहर निकल आई। दर हकीकत इसका ये फ़ोन अटेंड करने को बिल्कुल दिल नहीं चाह रहा था, मगर वो ये भी जानती थी कि इसका मोबाइल 2 दिन से मुसलसल बंद था, इसलिए ये कॉल लैंडलाइन पे आई थी। वो फ़ोन उठाकर बाहर कॉरिडोर में ले आई और वहाँ रखे बेंच पर बैठकर रिसीवर कान से लगा लिया। हेलो। इसका अंदाज बेजार सा था, मगर दूसरी तरफ मौजूद इम्तियाज़ अहमद ने तमानियत बड़ी सांस लेकर कहा, शुक्र है अल्लाह का, तुम्हारा मोबाइल तो मुसलसल ऑफ आ रहा है। मैं तो बस हॉस्टल आने का सोच रहा था, कोई ज़रूरत नहीं है आपको यहाँ आने की। तल्खी अबीहा की आवाज़ में रची हुई थी। इम्तियाज़ अहमद छिटके, फिर तफक्कुर से बोले, क्या बात है अबीहा, और तुम फंक्शन में क्यों नहीं आई? मैंने ड्राइवर को भेजा था, वो कह रहा था तुमने आने से साफ इनकार कर दिया। अबीहा की आंखों में आंसू भर आए। ये यकीनन मुइज़ अहमद की मेहरबानी थी। इसने ड्राइवर को पट्टी पढ़ाई होगी तो क्या फ़र्क पड़ा मेरे ना आने से? आपकी बेटी का निकाह रुक गया क्या? वो बदलाज हो रही थी। आंसू रुकने की कोशिश में इसका गला दुखने लगा था। मुझे फ़र्क पड़ता है अबीहा, मैंने अपने दिल की रजामंदी से ये रिश्ता जोड़ा है। मैंने अपने दिल और दिमाग की रजामंदी से ये रिश्ता जोड़ा है, और तुम्हें अपने घर में तुम्हारी हैसियत में दिलवा कर रहूँगा, मगर तुम्हें भी हिम्मत करनी होगी। वह सच्चे दिल से बोले। जी, अच्छा होता अगर आप अपने बेटे पर भी मेरा रिश्ता और हैसियत वाज़िया कर देते, फिर कम से कम वो मुझे यूँ दरवाजे से वापस तो ना लौटाता। बावजूद खुद पर ज़ब्त करते वो बबक कर रो दी। इम्तियाज़ अहमद सुन रह के खामोशी को सिर्फ अबीहा की सिसकियाँ तोड़ रही थी। बहुत देर के बाद वो बोलने के काबिल हुए, तुम आई थी निकाह में? जी, और आपके बेटे मुइज़ अहमद ने इसी वक्त मुझे वापस पहुँचवा दिया, बस धक्के देने की कसर रह गई थी। आई एम सॉरी अबीहा, वो ऐसा नहीं है। फिर ड्राइवर ने भी कहा था कि तुम। वो बवक़्त तमाम सफाई में कुछ कहने लगे थे कि वो खुद को संभालते हुए तल्खी से बोली, ड्राइवर का क्या कसूर इस किस्म में? वो तो मालिकों के हुक्म का गुलाम है। इस एक ने कहा ले आओ, वो ले आया। दूसरे ने कहा फेंक आओ, तो इसने तमील कर दी। मैं बात करूँगा मुइज़ से। इन्हें मुइज़ की परेशानी याद आई तो क्या वो इसी वजह से इनसे उलझ रहा था? अल्लाह हाफिज़। अबीहा का दिल बुरा होने लगा। इसने रिसीवर क्रैडल पर डाल दिया और फ़ोन सेट उठाकर वार्डन के रूम में रख आई। वो कमरे में आई तो हिना चाय तैयार कर चुकी थी। थैंक यू। अबीहा मुतशक्कर हुई और मग उठाकर बिस्तर पर बैठ गई। यू आर वेलकम। हिना स्टूल के सीट कर इसके सामने बैठ गई। अपनी चाय का मग
थामे वो अबिहा की भीगी पलकों को बगौर देख रही थी। बस करो, नज़र लगाओगी क्या? अबिहा ने नज़र चुराते हुए हल्के फुल्के अंदाज में कहा तो वो बर्जस्ता बोली। ऐसी रोनी सूरत को क्या नज़र लगेगी? अबिहा ने भिसाता चेहरे पर हाथ फेरा। शाबाश, अब जल्दी से बता दो मेरे पीछे क्या हुआ था? हिना ने इसे पुचकारा। वो वापस आई तो अबिहा बखार में फंक रही थी। वार्डन से इसे इल्म हुआ कि अबिहा किसी फंक्शन में शिरकत के लिए गई थी। वापसी के बाद ही तबीयत खराब हुई है। बाहर हुआ था और क्या? बिहा ने गोलमोल जवाब दिया। सारी रात पता नहीं क्या और फोल बोलती रही हो। मामले का पता होता तो मैं खुद ही सारी कड़ियाँ जोड़ लेती। चलो शाबाश, अब खुद ही बता दो किसने हट किया तुम्हें, और ये निकाह किसका था? मुझे तो बताया ही नहीं तुमने। सुबह ही तो मैं घर गई थी। हिना किसी तौर पीछे छोड़ने पर राजी न थी। सवाल दर सवाल। अबिहा हल्के फुल्के अंदाज में मुस्कुराई। ऐसे ही यार, घर से फ़ोन आ गया था, कज़न का निकाह हो रहा था, बस वहाँ कुछ मतमस्की हो गई। यकीनन तुम्हारी स्टेप मदर ने कुछ गलत सलत कहा होगा। हिना ने इसकी सुनाई हुई कहानी के बामूजब अंदाज़ा लगाया। अबिहा ने यूं ही सर हिला दिया। कम ऑन बिया, बी स्ट्रॉन्ग यार, अब तो तुम्हें आदी हो जाना चाहिए इनके रवैये का। बल्कि तुम वहाँ से वापस क्यों आई? एक के जवाब में 10 सुनाती। हिना ऐसी ही थी, बेबाक और मुंह फट, फौरी रद्दमल ज़ाहिर करने वाली। क्या फ़ायदा, जब दिल छोटे पड़ जाएं तो बड़े बड़े घरों में जगह तक पड़ जाया करती है। वो फीके से अंदाज में मुस्कुराई और चाय पीने लगी। कम ऑन यार, कसम से ना तो तुम्हारे घर वालों को तुम्हारी कदर है और ना कभी खुद तुमने आईने में ढंग से अपनी शक्ल देखी है। एक दो विजिट पार्लर के करके देखो, फिर देखो अफा से क़यामत ना बन जाओ तो कहना। हिना ने मायूसी से कहते हुए आखिर में मशवरा दिया। तो अबिहा ने नफ़ी में सर हिला दिया। ना तो मैं खुद आईना देखना चाहती हूँ, ना ही दुनिया को चौंकाने की ख्वाहिश है मेरी। बेवकूफ़ हो तुम, हिना ने फतवा दिया। मेरी बात लिख के रख लो हिना, गुमनामी लड़कियों को बहुत से फितनों से बचाती है। क़यामत बन के निकलेंगी तो फिर क़यामत तो आएगी ना। इसने किसी गुमगश्ता तकलीफ को महसूस करते हुए पसमर्दगी से कहा। हिना इसके हाथ से खाली मग लेकर उठ गई। मैं तो सिर्फ इतना जानती हूँ कि मेरा भाई तो एक ही मुलाकात में तुम्हारा दीवाना हो गया है। हाय वो फोनक हुई। ये बात सुनने की इसे बिल्कुल भी तवक्का ना थी। हिना इसकी सूरत देख के हंसी। तुम तो लगता है चाहे जाने की उम्मीद ही छोड़ बैठी हो। प्लीज़ हिना, इसकी रंगत जर्द हो गई। फजूल बातें मत करो, कसम से सच कह रही हूँ। तुम्हारा सेल नंबर मांग रहा था, मैंने कहा पूछ के बता दूंगी। हिना खुले माहौल की परवरदा थी। ये सब तो मॉडर्न अज़म के ज़मरे में आता था, मगर अभी हल्लर्स के रह गई। प्लीज़ ऐसा कुछ मत करना हिना, मैं ये सब पसंद नहीं करती। वो रोने वाली हो गई। अच्छा अच्छा, प्लीज़ रोना शुरू कर देना। हिना ने इसके तासरात भांप कर तेज़ी से कहा तो इसने बर वक्त होंठ फैलाते हुए नफ़ी में सर हिला दिया। खुदा के लिए भाई मान जाएं शादी के लिए। लाइन क्लियर करें यार, आपकी शादी तक तो मेरी तमाम एज फेलोज शादी कर चुकी होंगी। एज एज सख्त म्यूस था। ना चाहते हुए भी महेश के होंठों पर मुस्कुराहट दौड़ गई। मेरी तरफ से तुम्हें इजाज़त है, जब जी चाहे कर लो। ये बात ज़रा ज़ोर से मामा के कानों में कहें, तभी शायद इनके दिल पर असर करेगी। इसने ज़रा के साथ मिलकर खाने की टेबल सेट करती सबीना को देखकर ऊंची आवाज़ में कहा तो वो मुस्कुराने लगी। इस वक्त इम्तियाज़ अहमद ने आकर मईस को मुखातिब किया। मईस, ज़रा मेरे कमरे में आओ। इनका लहजा बेहद संजीदा बल्कि खुरदरा सा था। सबीना तो चौंकी ही थी। मईस भी बेख्तियार उठ खड़ा हुआ। खैरियत है अबू, जब जवान औलाद अपनी मन मर्जी पर उतर है तो बहुत कम खैरियत बचा करती है। वो शिकवा करना अंदाज में बोले। तस्मीना खैरा ज़दा सी इनकी तरफ आ गई। क्या हो गया है इम्तियाज़, क्या कर दिया मईस ने? तुम मेरे कमरे में आओ मईस, तुमसे बात करनी है मुझे। वो तहकमाना अंदाज में मईस से कहते वापस पलट गए। क्या हुआ मईस, कौन सी मनमानी की है तुमने जो इतनी ठंडी तबीयत के मालिक को गुस्सा आ गया? समीना परेशान थी। मईस ने तेजी से खुद को संभाला। वह समझ गया था कि इम्तियाज़ अहमद किस वजह से इतना गुस्से हो रहे हैं। हाँ, वो एक कॉन्ट्रैक्ट मैंने अपनी मर्ज़ी से साइन कर दिया था, इसका गुस्सा है शायद। समीना ने गहरी सांस ली। तौबा है, मैंने सोचा पता नहीं क्या हो गया है, मैं आता हूँ। वह इम्तियाज़ अहमद के कमरे की तरफ बढ़ गया। जल्दी आना, दोना खाना लगाने लगी हूँ। समीना ने पीछे से आवाज़ दी तो वह सर हिला के चला गया। इम्तियाज़ अहमद के सामने जाके से पता चला कि वो किस दर्जे बेचैनी और अस्तरब का शिकार थे। मुसलसल कमरे के चक्कर काटते वो मईस को देख के रुके। जी अबू, इसका एतमाद काबिल दीद था। बहुत शर्म की बात है मईस, मैं तुम्हें अखलाक के बहुत ऊंचे दर्जे पर रखता था, मगर तुमने सुलगते हुए लहजे में वो लम्हा भर को रुक गए और फिर वो तासब से सर हिलाते जैसे खुद पर काबू पाने लगे। उन्होंने यही समझा था कि अबिहा की आमद का पता मईस को ड्राइवर से चला है। उन्होंने ये समझा था कि अबिहा की आमद का पता मईस को ड्राइवर से पता चला है। ये बात तो इनके वहम गुमान में भी ना थी कि वो इसे पार्किंग ही से वापस लौटा चुका है। मैंने अखलाकियात का मुजाहरा किया, वरना जो कुछ मामा करती वो मेरे किए से बहुत ज़्यादा होता। वो जताते हुए इसी इत्मीनान से गोया हुआ, मगर जैसे जल्दी पर तेल डाल बैठा। शट अप मॉइस, हर वक्त अपनी मामा का ड्रामा मत दिया करो मुझे।
اپنے عمل پر تم اپنی ماں کے متوقع رد عمل کا پردہ ڈال رہے ہو۔ یہ شاید زندگی میں پہلی بار تھا کہ وہ معیز سے اس قدر تند و تیز لہجے میں بات کر رہے تھے۔ معیز نے لب کچلے۔ اسے میں نے انوائٹ کیا تھا۔ تمہاری ہمت کیسی ہوئی تم اسے پارکنگ ہی سے لٹا دو؟ وہ دھیمے مگر کوسیلے انداز میں پوچھ رہے تھے۔ میں نے جو مناسب سمجھا وہی کیا ابو۔ مناسب ہو نہ ہو، انہوں نے تلخی سے ہنکارا بڑھا۔ جانتے ہو تم مناسب اور نامناسب کے کچھ بھی؟ وہ میری بہن کے نکاح کا فنکشن تھا ابو۔ وہاں وہ لڑکی آ کر اپنا تعارف کراتی تو کیا عزت بچتی ہماری؟ کیا ہے ہم چوری چھپے نکاح کرنے والے؟ اس کا لہجہ پنچا ہوا تھا۔ وہ بڑکے چوری چھپے، انہیں اس کے الفاظ نے جیسے شدید اذیت دی تھی۔ باپ ہوں میں تمہارا، تم اس وقت میرے ساتھ تھے، پھر بھی یہ چوری چھپے کا نکاح ہے؟ فار گاڈ سیک باپا، اس سارے چکر کو اب ختم کریں۔ اس سے برے حالات سے بچانا مقصود تھا، ہم نے بچا لیا، اب اسے چلتا کریں۔ وہ سخت بیزار اور بدلحاظ ہو کر بولا۔ امتیاز احمد کے اندر بہت گہرا تعصب اترا۔ یک لگت ہی جیسے ان کا تمام غصہ غم ختم ہو گیا اور اس کی جگہ یاسیت نے لے لی۔ کیا کروں، کہاں بھیج دوں اسے؟ اس کے نکاح کے 3 ماہ بعد ہی اس کی ماں مر گئی۔ باپ وہ ہے جو جوئے میں لگا رہتا ہے، اسے بتاؤ ان دنوں میں سے کس کے پاس بھیجوں اسے؟ معیز چپ سا ہو گیا، مگر یہ بھی سچ تھا کہ اب بیہن امی اس لڑکی سے ذرا برابر بھی ہمدردی نہ تھی جو ان کے گھر کے لیے قیامت کی مانت تھی۔ وہ جلد از جلد اپنی زندگیوں سے اس کو نکالنا چاہتا تھا۔ آپ اسے کسی دارالعلوم میں بھیج سکتے ہیں۔ طلاق کے بعد اب تو وہ لوگ اچھی جگہوں پر شادیاں کر دیتے ہیں لڑکیوں کی۔ وہ شاید کچھ زیادہ ہی سخت دل ہو گیا تھا۔ امتیاز احمد کا چہرہ غصے سے سرخ ہو گیا۔ معیز انتہائی سخت اور غصیلے انداز میں اسے پکارا اور ساتھ ہی اپنا سینہ مسلنے لگے۔ معیز گھبرا کر ان کی طرف لپکا، انہیں سہارا دے کر بستر پر بٹھایا اور جلدی سے سائڈ ٹیبل پر پڑی شیشی اٹھا کر ان میں سے ایک گولی نکال کر ان کی زبان کے نیچے رکھ دی۔ ابو پلیز ریلیکس، اسے اپنی بیوقوفی کا شدت سے احساس ہوا۔ وہ ہارٹ پیشنٹ تھے، کوئی بھی ذہنی اور جذباتی دباؤ ان کی طبیعت بگاڑ سکتا تھا۔ آئی ایم سوری، ان کے شانے دباتا وہ نادم سا تھا۔ پتہ نہیں کیا ہو جاتا ہے مجھے، یہ سب میرے لیے ناقابل قبول ہے، اس لیے ان کی طبیعت سنبھل گئی تھی۔ تم کیا جانو معیز میرا کیا حال ہے، کیسا بوجھ اٹھایا ہے میں نے اپنے کندھوں پر۔ راتوں کی نیند اڑ گئی ہے، میری زندگی کا کیا بھروسہ، کچھ گھنٹے ہیں یا پل، اور سالہ سے اتنی بڑی ذمہ داری لے لی ہے میں نے۔ دکھی اور پشیمان بھی۔ معیز طرف اٹھا۔ کیسی باتیں کر رہے ہیں آپ ابو؟ آئی ایم ریئلی سوری، اگر آپ کو میرے عمل سے تکلیف پہنچی ہے تو معیز میں اسے گھر لانا چاہتا ہوں یار، سوچو کوئی طریقہ ہوگا۔ وہ بچوں کی معصومیت سے بڑی امید بڑی نظروں سے اسے دیکھ رہے تھے۔ معیز کو کرنٹ سا لگا۔ ابو میں نے اپنی زندگی میں ہی اس گھر میں لے آنا چاہتا ہوں۔ معیز کو کرنٹ سا لگا۔ ابو میں اسے اپنی زندگی میں ہی اس گھر میں لے آنا چاہتا ہوں معیز، میرے بعد وہ دارالعلوم کے دھکے کھائے، میرے رخ پہ تڑپے گی معیز، وہ تھک سے گئے، بس کریں ابو پلیز۔ معیز کی آنکھوں میں سرخی اتر آئی۔ ٹھیک ہے نا یار، اگر وہ اس رشتہ سے یہاں نہیں آ سکتی تو کسی اور بہانے سے، مگر یہاں اس کے لیے تحفظ تو ہے۔ ان کا لہجہ بگنے لگا، معیز کے دل کو کچھ ہونے لگا تو وہ گھبرا کر اٹھ کھڑا ہوا۔ یہ سب خالی پیٹ کا قصور ہے، اٹھیں، ماما نے کھانا لگا دیا ہے، اس نے زبردستی نے بھی تھام کر اٹھایا۔ وہ شکوہ کنہ نظروں سے اسے دیکھتے اپنا بازو چھڑا کر اس سے آگے نکل گئے۔ معیز نے ایک نظر اپنے خالی ہاتھ کو دیکھا۔ امتیاز احمد کی نگاہوں نے اسے اندر تک کھلا دیا تھا۔ وہ ذہنی انتشار کا شکار ہونے لگا۔ معروف ریسٹورنٹ کے سامنے گاڑی روک کر وہ استفہامیہ نظروں سے زارا کو دیکھنے لگا۔ نہیں پلیز، کچھ کھانے کا موڈ نہیں ہو رہا۔ زارا نے اس کا مقصد جان کر فوراً کہا۔ کم آن یار، لنچ ٹائم ہو رہا ہے۔ سفیر نے نگاہ بڑھ کر اپنی منکوہا کو دیکھا۔ نکاح کے بعد آج پہلی بار وہ اس کے ہمراہ لانگ ڈرائیو کے لیے نکلی تھی۔ جدید طرز کا سیلا لیمن کلر کا لباس پہنے وہ سیدھی دل میں اتر رہی تھی۔ اس کی نگاہ کے جمود کو محسوس کر کے زارا اپنی تمام تر بولڈنس کے باوجود اپنی ہتھیلیاں پسجتی ہوئی محسوس کر رہی تھی۔ خفیف سے پلکیں اٹھا کر سپیر کو دیکھا، پھر سٹ پٹا کر بولی، اوکے پھر آئس کریم ٹھیک ہے۔ وہ پارکنگ لاٹ میں گاڑی کھڑی کرتے ہوئے ہنسا۔ یار تمہاری خاطر گھر کا کھانا چھوڑ کے آئے ہیں اور تم یہاں آئس کریم پہ ٹرکھا رہی ہو، آپ لنچ کر سکتے ہیں جناب، آپ پر پابندی تھوڑی ہے۔ زارا کھل کے مسکرائی۔ سفیر نے گاڑی لاک کی اور زارا کی طرف ہاتھ بڑھایا۔ نچلا لب دانتوں سے تلے دبا کر مسکراہٹ روکتے ہوئے زارا نے اپنا ہاتھ اس کے ہاتھ میں تھما دیا۔ وہ دونوں ریسٹورنٹ میں داخل ہوئے تو بہت سی ستائشی نگاہوں نے اس جوڑی کو دیکھا۔ وہ قدرے کارنر کی ٹیبل پر آ بیٹھے، حالانکہ اب ہمیں فیملی کیبن لینا چاہیے تھا۔ اس کے لیے کرسی نکالتے ہوئے سفیر شرارت سے بولا۔ زارا ہنس دی۔ وہ اس کے مقابل آ بیٹھا پر شوق نظروں سے اسے دیکھنے لگا۔ پہلے تو وہ جھسپس ہوئی، پھر جھنجھلا کر بولی، سفیر! اس کے تنبیہی انداز پر وہ محفوظ ہوا، پھر مصنوعی ناراضگی سے بولا، کیا یارا بندہ اپنی بیوی کو دیکھ بھی نہیں سکتا؟ دیکھ سکتا ہے مگر یوں پبلک پلیس پر نہیں۔ زارا نے برجستہ کہا۔ آہا! وہ کھل اٹھا، آگے کی طرف جھک کر اشتیاق سے پوچھنے لگا، یعنی تنہائی میں بھی ملاقات کا ارادہ ہے تمہارا؟
میرے خیال میں آپ کو بہت بھوک لگی ہے، بہتر ہوگا کہ لنچ آرڈر کر لیں۔ سارا نے اس کے رومانٹک موڈ کو بدلنے کی صحیح کی۔ وہ گہری سانس بھرتا ویٹر کو بلانے لگا۔ کھانا آرڈر کرنے کے بعد وہ زارا کی طرف متوجہ ہوا اور وہ اسی کو دیکھ رہی تھی۔ اونچا، لمبا، خوش شکل اور خوش گفتار سفیر احسن اسے اچھا لگا تھا۔ سفیر کے ایک دم سے دیکھنے پر وہ خجل سی ہو گئی۔ کیسا لگا پھر؟ سفیر کے پوچھنے پر وہ بے ساختہ بولی، کیا؟ سفیر احسن، وہ اطمینان سے بولا تو وہ چھنپتی ہوئی ہنستی۔ سفیر کے مجبور کرنے پر اسے بھی تھوڑا بہت کھانا ہی پڑا۔ ویٹر کو ان کے سامنے آئس کریم کے بلوری گلاس رکھ کے گیا تھا۔ زارا، میں ہمیشہ سے سوچتا تھا کہ میری بیوی وہ لڑکی ہو جس سے میری بہت دوستی ہو، جو بہت کیئرنگ اور شیئرنگ ہو۔ وہ اسے بتا رہا تھا۔ شیئرنگ؟ زارا ٹھٹک کر پوچھا۔ بے شک، اپنے جذبات اور احساسات، اپنے ہر غم خوشی مجھ سے شیئر کرے اور ایک دوسرے کے ہوتے ہوئے کسی تیسرے کی ضرورت ہی نہ پڑے۔ وہ مسکرایا۔ زارا کو اس کے خیالات جان کر دلی خوشی ہوئی۔ جیسی بیوی وہ ڈیمانڈ کر رہا تھا، بحیثیت شوہر وہ خود بھی ایسا ہی لگ رہا تھا، فرینڈلی، کیئرنگ اینڈ شیئرنگ۔ اس ایک لنچ نے ان کے مابین دوستی کے رشتے کو پروان چڑھا دیا تھا۔ زارا خوش تھی، بے حد خوش۔ بیا یار، ایک مسئلہ ہو گیا ہے۔ ہینا متفکر سی اس کے پاس آئی۔ ابھی اس کے موبائل پہ کوئی کال آئی تھی تو وہ اٹھ کر بات کرنے کوریڈور تک گئی تھی۔ ابھی نے نوٹس ترتیب سے پن اپ کرتے ہوئے اسے دیکھا۔ ساری پاکٹ منی تم آج کی شاپنگ میں لگا چکی، خالی پرس تمہارا سب سے بڑا مسئلہ ہے۔ اور پھر کیا مسئلہ ہو گیا؟ اس کا انداز چھینے والا تھا، مگر وہ یوں ہی سنجیدہ رہی۔ یار، میرے انکل کی طبیعت کچھ ناساز ہے۔ کون ہے انکل؟ ہے نا ایک چاچا ہی سمجھ لو، مجھ سے بڑا پیار کرتے ہیں، ان کو اپنی اولاد جو نہیں ہے بیچاروں کی۔ ہینا نے تفصیل بتائی۔ ابھی نے محسر خلا دیا۔ کمال ہے یار، حد ہوتی ہے بے مروتی کی بھی۔ مسئلہ تو تم نے پوچھا ہی نہیں۔ اسے لاپرواہی سے نوٹس کے ساتھ منہمک دیکھ کر ہینا نے ناراضگی کا اظہار کیا تو وہ سٹ پٹائی۔ ہے مسئلہ ابھی باقی ہے کیا؟ تم نے بتا تو دیا، تمہارے انکل کی طبیعت ناساز ہے یار۔ اس ہاسٹل میں سب سے بڑا مسئلہ ہے یہاں سے نکلنے کے لیے اسکروس وارڈن سے پرمیشن لینا۔ اس نے منہ بسوڑا۔ لیکن تمہیں باہر جانے کی ضرورت ہی کیا ہے؟ سارا ٹائم تو آج شاپنگ میں لگا کر آئی ہو۔ اب یہاں ماترس ہوئی۔ اوہو، ایک تو بندہ دنیا میں اتنا اکیلا پینا ہو، کسی پتہ نہ چلے کہ دنیا داری پلس رشتہ داری کیسے نبھائی جاتی ہے۔ ہینا نے منہ پھیلایا۔ اس کی بات کا تیر ٹھک سے ابیحا کے دل میں کھپ گیا، جو اتنے مضبوط رشتے کے ہوتے ہوئے بھی دنیا میں تنہا۔ اس کا کیا کہنا؟ وہ تیزی سے پلکیں چپک کر نمی روکنے لگی۔ یار، ان کی یہ عادت بنتی ہے نا۔ ابھی فون پہ بات ہوئی ہے میری، ان سے خفا ہو رہے تھے کہ کیسی بتیجی ہو، پوچھنے بھی نہیں آئی۔ ہینا اپنے ہی مسئلے میں الجھی تھی۔ ابیحا نے اپنا دھیان بٹانے کے لیے نوٹ سائڈ پر رکھ دیا اور اسے مشورہ دیا۔ اس لیے تو کہتی ہوں کہ گھر چلی جاؤ، اس شہر میں گھر ہے تمہارا، پھر بے گھڑی کا دکھ کیوں کاٹ رہی ہو؟ تم نہیں سمجھ سکتی۔ ہینا نے سر ہلایا۔ وہاں کی خالی دیواریں مجھے کاٹتی ہیں۔ ماما کی سوشل لائف ہے، اور سب سے بڑھ کر یہ کہ تم جیسی معصوم چڑیا مجھے ہاسپٹل میں ہی مل سکتی ہے، باہر والیوں کے تو پر نکلے ہوتے ہیں۔ ہینا کی بات پر وہ ٹھٹکی۔ حیرت سے پوچھا، کیا مطلب؟ مطلب یہ کہ اتنی معصوم، اتنی اچھی دوست۔ میں تو کہتی ہوں کہ تم میرے گھر چلو یار، دونوں وہاں ہی ہوں گی، تب شاید میں بھی رہ پاؤں۔ جو اسے کہتی ہینا نے ہزاروں بار کی جانے والی آفر دہرائی، جو ہر بار ہی ابیحا کو بھڑکا دیتی۔ اچھا، اب تم دوبارہ اپنے مسئلے کی طرف آؤ، اصل میں مسئلہ کیا ہے؟ ابیحا نے جلدی سے بات گھمائی تو اسے چند لمحے گھورنے کے بعد ہینا نے مجبوری سے کہا، وارڈن اجازت نہیں دے گی یار۔ تو یہ کہ تم ہونا، ہم تمہارے انکل کی یہ عادت کا بہانہ بنا کر جا سکتے ہیں۔ ہینا نے جو سے کہا۔ ابیحا نے بے اختیار ہاتھ جوڑے۔ خدا کے لیے مجھے تو معافی رکھو، کیسی دوست ہو تم؟ ہینا نے اسے تعصب سے دیکھ کر کہا تو اس نے صفائی پیش کی، تمہارا کیا خیال ہے؟ وارڈن بیوقوف ہے، وہ اچھی طرح جانتی ہے کہ میرا رابطہ بہت کم لوگوں سے ہے، پھر یہ انکل کہاں سے آگے؟ کم آن بیا، میں نے بس کہہ دیا ہے تو طے ہو گیا۔ یہ نہیں سوچتے کہ اسی بہانے تم بھی باہر نکلو گی، اس سری بسی شکل پہ شاید رونق ہی آ جائے۔ اس نے قطعی انداز میں فیصلہ سناتے ہوئے طنز بھی کیا تو ابیحا سے مسکراہٹ روکنا مشکل ہو گیا۔ چلو اٹھو، ابھی جاؤ اور اس چنگیز خان کے زنانہ آڈیشن سے اجازت لے کر آؤ، آدھے گھنٹے تک ہمیں نکلنا ہے اور شام سے پہلے واپس پہنچنا ہے۔ ہینا نے اسے پچکارا تو نہ چاہتے ہوئے بھی ابیحا کو اٹھنا ہی پڑا۔ ہینا کے ہونٹوں پر دھیرے دھیرے پھیلنے والی مسکراہٹ بہت معنی خیز تھی۔ وہ گنگناتے ہوئے اٹھ کر آئینے کے ساتھ کھڑی ہو کر اپنی باؤں کی شیپ چیک کرنے لگی۔ اجنبی نمبر سے آنے والی کال کو معیز نے دوبارہ نظر انداز کیا، مگر دوسری طرف بھی کوئی انتہائی مستقل مزاج بندہ تھا۔ کمپیوٹر شٹ ڈاؤن کرتے معیز نے موبائل اٹھایا اور کال ریسیو کرتے ہوئے کرسی سے ٹیک لگا لی۔ ہیلو معیز، بے حد بے تکلفانہ انداز۔ وہ بری طرح چونکا، آواز سراسر زنانہ تھی۔ جی معیز بات کر رہا ہوں، اس نے محتاط انداز میں کہا۔ اچھا، وہ ہلکا سا ہنسی۔ کیا ہر ایک کے ساتھ اسی احتیاط کے ساتھ بات کرتے ہیں؟ ایکچولی میں نے آپ کو پہچانا نہیں، اسی سنجیدگی سے وہ صاف گوئی سے بولا۔ چلیں پہچان جائیں گے جناب، ایک آدھا ملاقات اور ہو جانے دیں، وہ معنی خیزی سے کہتی معیز کو دان جمانے پر مجبور کر گئی۔ دیکھیے، یہ پزل وغیرہ مجھے بالکل بھی پسند نہیں ہے۔ ناؤ کم ٹو دی پوائنٹ، فون کس لیے کیا ہے آپ نے؟ اس نے بھی ابھی تحمل کا مظاہرہ کیا تھا۔ لڑکی کے انداز سے لگ رہا تھا کہ وہ اس سے واقف ہے، اس لیے وہ بات مزاجی کا مظاہرہ کرنے سے اجتناب کر رہا تھا۔